हाँ लव। आज भाजी तरकारी कुछ ना रहे, अचार रख ले बानी, यही से खा ले। कहे परसुए ते 500 रुपया देले रानी, सब खर्चा हो गए। खत्म ना हो जाई, महंगाई कितना बा, और फिर खाना पकावे में और भी तो सामान लागेला। हाँ ये तो मालूम बा इंदु, लेकिन का करी हम। अच्छा तू चिंता मत कर, हाँ हम अचार के साथ आज खा ले खाना। कोशिश करब कि घर खर्चा खातिर कहीं से पैसा जुगाड़ करके, ठीक। अरे सुनो तारू हो, हम हवेली जाता नहीं। रघुवर बाबू आज जल्दी बुलावले बाड़न, आवे में तनिका देर हो जाई। अरे देर हो जाई तो मोहन के घरे नेता कैसे जाई? आज उनकर बहन के बियाह बा। अरे हाँ, हम तो भूलिए गए रही, उनके यहाँ न्योता भी देवे के बा। सुन, कोनो जुगाड़ उगाड़ कैले बाड़ू की ना? हम कहाँ से करी जुगाड़? कमाए धमाए वाले रवा लोग बानी, घर में एगो फूटी कौड़ी नेखे। मोहन की यहाँ न्योता कैसे दियाई? तो रघुवीर बाबू के पास जाता नहीं ना, तो उन्हीं से मांग ले। अरे का मांग ले? जोन पहले ले ले रही उहे अब ले लौटेले नहीं खी, आज दोबारा मांग ले हैं? गोविंद कहाँ बा? वो निकलते बा काम खातिर। किशन? वो कबो घरे रहेला, आधा रात के आवेला और सवेरे सवेरे उठ के चल जाला। पूछा तो कहला जाता नहीं सैर करे, सवेरे सवेरे के हवा लाख रुपए के दाम। हमनी बाप बेटा अपन पेट काट काट के उनका के एक खातिर पढ़ाऊनी कि बुढ़ापा में हमनी के दुख बटी हैं। अरे वो तो खुदा दुख बन के हमरे कपारे पर बैठ गइल बा। एक बेटा दिन भर मेहनत मजदूरी करेला, हम ए उम्र में हवेली में काम करे जाता नहीं और उनका के कौनो फिक्र नहीं खे, सैर करे गइल बड़न। बा बेटा बा। अबू जहाँ जहाँ सुनेला जैबे करेला ना। अब घूस के बिना नौकरियां नहीं खे मिलत तो का करी? भागदौड़ तो करते बा ना जी। पता बा कि वो नौकरी के पीछे भागता कि नौकरी ओकरा के देख के भाग जात बिया। भगवान जाने कब ओकरा के नौकरी मिली और कब वो दुगो पैसा कमाई। अरे बाबूजी 2 पैसा ना 4 पैसा कमाई। देखिए भाई, एक दिन ना किशन अपना घर परिवार के दुख तकलीफ दूर करी। बाबूजी हमार दिल का था। भगवान करे बेटा तो हर बात सच होके। ऐसे ने होई और जरूर होई। अब बाकी छोट मोट जरूरत खातिर ना बानी ना माई, क्या चिंता करता नहीं।